भारत संसारया हे तःधंगु लोकतन्त्र देय् खः। लोकतन्त्रया छगू मदय्कं मगाःगु ब्व खः स्वतन्त्र प्रेस। भारतय् नं प्रेस स्वतन्त्रता दु। आपालं सञ्चार माध्यमत दु। भारतय् सञ्चार माध्यमया ल्याः तःधं, तर गुणस्तर धाःसा तसकं म्हो। उमिसं पत्रकारिताया आधारभूत सिद्धान्तया नं पालना याइ मखु। टिआरपी थकायेगु ल्याखय् मू यानाः भारतया टेलिभिजनं न्ह्यःने लाः थें क्यनेगु यानाच्वंगु दु। लिपांगु इलय् भारतया अप्वः धइथें मिडिया नरेन्द्र मोदी सरकारया वाहावाही यायेगु, अल्पसंख्यकया न्ह्यसलय् मिखा तिसिगु व राष्ट्रवादया नारा ल्ह्वनेगुली न्ह्यःने लाः। दँबदँ तक ला भारतया अप्वः धइथें मिडिया पाकिस्तानया खँय् नवाइपिं आः वयाः नेपाः विरुद्ध नं म्वाःमदुगु नवायेगु याना हल। लिम्पुया धुरा कालापानी लागा कःघानाः नेपालं न्हूगु नक्सा पित ब्यूगु इलंनिसें भारतीय मिडिया नेपाः विरुद्ध म्वाःमदुगु बुखँ बीगु न्ह्यथंगु खः। लिपांगु इलय् उपिं तसकं क्वह्यंगु ज्याखँय् तकं क्वहां वल। न्ह्यवंनिसें हे नेपालं कालापानी लागाया मुद्दा थःम्हं मखसे चीनं ग्वाकूगुलिं न्यारेटिभ सेट याये निंतिं जूगु धाःगु दु। अथे नांजाःगु च्यानलसं तकं नं चीनया राजदूत यान छिं हनी ट्र्यापय् लाकूगु भिडियो पित ब्यूगु खः। थथे भारतं म्वाःमदुगु प्रचार प्रसार याःगुलिं विरोध नं जुयाच्वंगु दु।